का करत हस ललिता? अई, आ ना दीदी, बइठ ना। हाव। अउ का हाल चाल दीदी? सब बने बने ललिता। अउ बहू मन कहाँ हे? दिखत नइ हे। अब ते तो जानत हस ना दीदी, मैं अपन छोटे बेटा बर एकदम वो का कथे मॉडर्न अउ नौकरी वाले बहू खोजे हंव। एक झन तो इसने गांव देहात के अनपढ़ बहू ला के गलती कर डले हंव, त अपन गलती ल सुधारे बर कहिके ए बार एकदम नौकरी वाले बहू खोजे हंव। अउ ललिता बढ़िया हे। त बहू मन कहाँ हे? दिखत नइ हे। मोर छोटे बहू तो बिचारी काम करे बर गे, बड़े ह अंदर डहान होही, रुक बुलात हंव। लक्ष्मी, ए लक्ष्मी, तोर बड़ी माँ आहे वो, चाय बना दे। हाँ माँ, बना के लात हंव। ए दे सुमन तको आगे। सुमन, हाथ मुंह धो के चाय पी ले बेटी, तहन कपड़ा ल निकाल देबे। तो मैं तोला कतना घाव केहे हंव, आते भार मोला कोनो काम मत तियारी कर। जब देखो आते ही शुरू हो जात हो, एला कर, ओला कर, मोला चैन से रहन ही मत दो। ले त मैं निकाल